बहुत ही बड़ा संदेश आदिवासी समाज के लिए। सिरसिता नाले नू सरना धर्म आध्यात्मिक महासमागम बसंत पंचमी 23/1/2026 राजकीय समारोह का आयोजन किया गया है। यहाँ पर आयोजनकर्ता जो है माननीय श्री चमरा लिंडा, Minister of for SC, ST and OBC Welfare। और निवेदक जो कर रहे हैं, मैं खुद अंतर्राष्ट्रीय सरना धर्म प्रार्थना सभा धर्म गुरु चितरंजन उराँव, राष्ट्रीय सरना धर्म प्रार्थना सभा अध्यक्ष श्री नीरज मुंडा, राष्ट्रीय सरना धर्म प्रार्थना सभा अध्यक्ष श्री इंद्रजीत भगत, राष्ट्रीय सरना धर्म प्रार्थना सभा महासचिव श्री जलेश्वर उराँव, राष्ट्रीय सरना एड़पा धर्म माँ श्री पिंकी उराँव, प्रदेश सरना धर्म प्रार्थना सभा धर्म गुरु श्री राजेश लिंडा, लोहरदगा जिला सरना धर्म प्रार्थना सभा अध्यक्ष श्री सोमदेव उराँव, राँची महानगर सरना धर्म प्रार्थना सभा अध्यक्ष संजय कुजूर, इनके अगुवाई में बहुत ही शक्तिशाली आयोजन किया गया है। आओ, खुद और अपने परिवार के लिए आशीर्वाद प्रदान करें। अपने ऐतिहासिक जगह सिरजन बिरजन अड्डा, वहाँ से हम लोग सभी अपने धर्म का रक्षा सुरक्षा के लिए आगे आएंगे। हमारे जो अध्यक्ष हैं, थोड़ा थोड़ा अपना अपना परिचय देंगे। सभी को जय धर्मेश। मैं इंद्रजीत भगत, राष्ट्रीय सरना प्रार्थना सभा अध्यक्ष, सभी को जय धर्मेश। एंग्है नामे हिके पिंकी उराँव, इन्ना राष्ट्रीय सरना एड़पा गही धर्म आयो पिंकी उराँव, और ओंगोन होरमारिन जय धर्मेश। जय धर्मेश। एंग्है नामे सुरेश उराँव, राष्ट्रीय सचिव, होरमारिन जय धर्मेश। दिम तेंगा परिचय। जय धर्मे। नामे मंजू उराँव, सरना एड़पा धर्म आयो। जय धर्मे। होरमारिन जय धर्मे। नामे हिके लक्ष्मी उराँव और सरना एड़पा गही धर्म आयो। जय धर्मे। नामे हिको ललिता उराँव, धर्मेस गही सरना एड़पा गही धर्म आयो। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके सुलेश उराँव, पद्दा कुनगड़ा और राष्ट्रीय प्रार्थना सभा गही सदस्य हिकदन। दगे तो होरमर सिरसिता नाले नू बरके, लाखों की संख्या नू बरआ लगनर और ककड़ो लाता गही, डबनी चिउवा गही, धर्म कंडो गही सामूहिक पूजा प्रार्थना मनो, अर्जी बिनती मनो। तो जरूर जरूर होरमर अंड़सके और होरमर अपन अपन एड़पा परिवार ता तेंगके, परिवार अंदर के जितना दुख तकलीफ रअनर होरमर के बहुत बेहतरीन तरीका से प्रवचन और पूजा ननते हुए आशीर्वाद चिताना की प्रयास ननो। तो होरमर बरके दगे। जय सरना। जय सरना। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलै हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलै हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे।